नमो शिवाय निर्पथ देव राजेन्द्रटा मो ठारू समारे होइना परास्त केउठे जाई करिछि से आत्मा गोपन नाई जेउठे नुचि रहिले मध्य मो ताकू केबे न करिबि क्षमा कारण मो भगवान हिरण्य कश्यप आदेश करंतु मणिमा ए दुदांत अरे तू जानिଛୁ दुदांत समरे मो थारु परास्त होई से देव राजेन्द्रटा मणिमा अरे केउठे जाई सेटा लुचि रहिछि अरे जा ताकू जेते शीघ्र पारुछ ताकू बांधी करी आनी जा हाउ ताकू आमे देबा शास्ति माने चरम शास्ति दुदांत चिंता वर्जन करंतु मणिमा यही खेली जाई नेबिता संधान जेउठी थिले मध्य बांधी आनी देबी तुम्भर चरण अरे जाओ दुदांत जेते शीघ्र पारुछ सेटाकू बांधी आनो जा आसो छे मणिमा आसो छे नाई मो धनुज सम्राट महाराजा हिरण्यकश्यप रानी स्वामी तमे मते खोजुथिले स्वामी हाँ रानी मो तुमर पति देवता रानी तमे मोर सती स्वाधी पतिव्रता रानी कयाथो ए कथाटा कौन मिथ रानी ना ना स्वामी एक कथाटा हेउछि चिरंतन सत्य तुमे हेउछ मो मथार सिंदूर आउ तुमे हेउछ मो काल परकाल देवता तुमे सती स्वाधी पतिव्रता होई कहीं के जाउछ तुमे मोहर विरोध रे तुमरी विरुद्धे पुणी मु हाँ एक कथा तुमे विश्वास करूछ स्वामी अवश्य विश्वास करुछि केंतो सही दिन को मु अपेक्षा करिछि पत्नी पुत्र जे हेले मध्य जदि होई थाए सत्य ताहाले मो कहारी को न करिबि क्षमा स्वामी हाँ कौन सत्य स्वामी कौन तुम शुणिच मो शुणुछि तुमे कुआरे मते नुचि छवि आराधना करूछ सही पाषाण्ड नारायण टको नारायण कहीं नहीं तो एक कथा तुम शुणिच एक कथा जदि तुम शुणिच शुणी थई पारो अच्छा शुणितिबा कथाटा हेउछि मिथ्या स्वामी निज आखिरे देखितिबा कथाटा हेउछि चिरंतन सत्य अवश्य रानी अवश्य सही दिन को मु अपेक्षा करिली आज ठारू तुमे रहिब मोहरीपुर रे मोहरी आदेश एटा होउछि तुम पति देवतार आदेश स्वामी अवश्य स्वामी तुम आदेश को मु निश्चय करी पालन हाँ सुन रानी पौत्र प्रहलाद आसिले कहीदेवा बुझाई एटा होउछि तुम पति देवतार आदेश बोली हाँ एटा होउछि मोहर आदेश बोली पिता पिता ए प्रहलाद आस बापा माँ पिता धन्य गला आज ठारू मोहर जीवन गुरुदेव ठारू श्रेष्ठ विद्या मु करिछि अर्जन शुणुछ रानी पौत्र प्रहलाद मोर कौन कहूछि तमे शुणी पारुछ तो पिता आज पौत्र मोर ए विश्व रे होइछि धनी मानी महाज्ञानी पिता तुम भरी आसे ठारू बड़ संपद किछि नहीं पिता पिता स्वर्ग पिता धर्म पिता ही परम तप से अटंती विश्ववासींकर पिता परम पिता तांको नाम सदा हेब मोर जीवनर व्रत ए धन जाओ रे धन पुणी जाओ तो गुरु को आश्रम आहरी विद्या शिक्षा करिबो अर्चन जाओ रे धन जाओ अच्छा पुत्र प्रहलाद आस धन अरे मो पाख को आस कहिल धन गुरु को ठारू तुमे केउ विद्या शिक्षा करी आसीच कुह पिता ताहले सुनबे पिता ताहले सुनिबे
ଶୂନ୍ୟ ଏ ଜୀବନ ସେହି ମୋର ଧନ ଶୂନ୍ୟ ଏ ଜୀବନ ସେହି ମୋର ଧନ ଶୂନ୍ୟ ଏ ଜୀବନ ସେହି ମୋର ଧନ ଲୋଡ଼ା ମୋ ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ପିତା ଲୋଡ଼ା ମୋ ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ପିତା ହେ ଲୋଡ଼ା ମୋ ତାଙ୍କ ଦର୍ଶନ गगन पवन गाछार पतारा फूल फळे भरा ए बन लतारा गगन पवन गाछार पतारा फूल फळे भरा ए बन लतारा भजंती भकते तांक नाम साते भजंती भकते तांक नाम साते सेहि मोर नारा এই নির্বাচন হল তো মোর চির সত নারায়ণ কণ্ডরে করো চৌচারণ মো তথাচি ন করিবি ক্ষমা নাই কেবে নুহ কেবে নুহ কেবে ଛାଡ଼ି ଦେ ମୋ ପୁତ୍ରକୁ ହରୁଟା ପାଇଁ ମୋ ପୁତ୍ରକୁ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ତା ପାଇଁ ମୁଁ ତୁମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ିବୁ নাই রানী নাই সেইটা মোর পুত্র নহল রানী সেইটা হচ্ছে গোটায় মোর চির সত্য যে বদ্ধি অছি ভাই হিরণ্যাক্ষ মোর তাহারি নামক তণ্ডরে সে করিলা উচ্চারণ মরিব হে রানী সমখর দূর হইচা কহুছি তা নহিলে ততে মো বদ্ধ করিবাকু বাধ্য হেবি এইটা হচ্ছে তোর পতি দেবতার আদেশ হে চালে যা হল তো মো ভগবান হিরণ্যকশ্যপ এবে যদি বঞ্চি রহিবাকু চাহ তাহলে কুহ ওম নমো শিবায় ओम नमः नारायणाय নাই
କଲେ ମଣିମା? ବଧ କରୁଥିଲି ବଧ। ହେଲେ ମଣିମା ଏ ପ୍ରହ୍ଲାଦ ହଉଛି ତୁମର ପୁତ୍ର? ନାଇଁ, ସେଇଟା ମୋର ପୁତ୍ର ନୁହଲ, ସେଇଟା ହଉଛି ଗୋଟାଏ ମୋର ଚିର ସତ୍ୟ। ନାଇଁ ମଣିମା, ଅଳ୍ପ କଥାରେ ପିଲାଟାକୁ ମାରିଦେଲେ। ପ୍ରହ୍ଲାଦ, ଏ ବାବା ପ୍ରହ୍ଲାଦ। ସତରେ ପିଲାଟା ମରିଗଲା। ମୁଁ ଏବେ କଣ କରିବି ଲୋ ମା? ହେ ରାଣୀ ମା! একদম চুপ। এই কথাটা যদি রানী মা আগে কহু তথাপি ମଧ୍ୟ ମୁଁ ହତ୍ୟା କରିବି। তো ସେଦିନ ଠିକ କହୁଥିଲୁ କୁନ୍ତଳା। ଏମାନେ ନୁଚି ଛପି ଆରାଧନା କରନ୍ତି ମୋର ଚିର ଶତ୍ରୁ ନାରାୟଣ। ତେଣୁ ମୁଁ ତାକୁ ଆଜି ମାରିଦେଲି। କେ ଅଛରେ ଘାତକ? ଏ ଘାତକ! মতে ডাকিলে মণিমা? ହଁ ଘାତକ, ନେଇଛ ଏ ଶବଟାକୁ ଫିଙ୍ଗିଦବ ସେଇ ସର୍ପଗ୍ରାସୀ ସଂସାରରେ। মণিমা ଆଉ କାଲି ପ୍ରଭାତର ସ୍ନାନ ସୁଗାଳ ମାନେ ତାକୁ କରିବେ ଭକ୍ଷଣ। মণিমা ଆଜି ମୋର ଚିର ଶତ୍ରୁଟା ହୋଇଛି ବିନାଶ। କାରଣ ମୋ ଭଗବାନ ହିରଣ୍ୟ କଶ୍ୟପ। ha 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 কুন্তলা ସେନାପତି ଆଜ୍ଞା। আরে ସବୁଦିନ ପାଇଁ ଲିଭିଗଲା রাজার কুল দীপ। তাপরে মু হেবি রাজা, রাজার মহারাজা। কুন্তলা ସେନାପତି ଆଜ୍ଞା। আরে ধর সে শবকু নেই ফেঙ্গি দেব শ্মশান ভূমিরে। আরে ধর। କଣ କହିଲ? ନା ନାଇଁ କଣ କହିଲ? ମୁଁ ପୁଣି ଶବଟାକୁ ଧରିବି? ମୁଁ ଧରିବିନି। কুন্তলা আরে তে শবটাকু তুমি ধরিবনি না। আরে কামরে মোর যেতিকি অধিকার আছে তমর মধ্য সেতিকি অধিকার আছে। কারণ তমে রানী হব পরা, পাটরানী। ହେଇଠି ସେନାପତି ଆଜ୍ଞା। କୁନ୍ତଳା। କଣ କରୁଛି? ମୁଁ ସବୁ ଭୁଲି ଯାଉଛି। ଭୁଲି ଯାଇଥିଲି। ଧର আরে ধর শেষ পিলা ଧର। ସବୁଦିନ ପାଇଁ ଲିଭିଗଲା ମୋ ପାଦର କଣ୍ଟକ। ଆଉ ବାକି ରହିଲା ସେ ରାଜା ହିରଣ୍ୟ କଶ୍ୟପ। राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है।